रिद्धि-बजार गुल्मी च्वंम्ह भागीरथी श्रेष्ठ धाल कि नेपाली साहित्य ख्यलय् नांजाःम्ह मिसा च्वमि खः। वय्कःया क्रमश मोहदंश, रंगीन पोखरी, विभ्रम, भूमिगत व रातो गुलाफ नांगु बाखं सफू पिहां वये धुंकूगु दु। थन नेपाल भाषाया बाखं दबू ल्याः 800 पिहां वःगु वय्कःया वहःया करुवा नांगु बाखं न्ह्यब्वये त्यना। गुगु बाखं सुलोचना मानन्धरं भाय् हिलादीगु खः। न्यने नारी मनोविज्ञानयात कयाः च्वयातःगु बाखं वहःया करुवा। बाखं थथे न्ह्याइ। प्याता प्याता वा वइच्वन, गुलि हिसिमदय्क निर्मम जुयाः। छगू अदृश्य भय व्याप्त जुयाच्वन, गनं पिहां वनेत नं उलि हे थाकुयाच्वन। कुसां फय् मफय्क वा वइच्वन, वां दाय्क पिहां हुँ, वां दाय्क हे लिहां वा। लनं फुक्कं त्याचः, थाय् थासय् धः तजिनाः नवय्क फोहोर लः उखें थुखें बाः वइच्वंगु दु। अफिस वइ वनीपिन्त नं उलि हे थाकुयाच्वंगु दु। ग्वन्हु दये धुंकल, थुकथं मदिक्क वा वयाच्वंगु। वा दीगु छुं लक्षण नं खने मदु। थ्व वा थन शहरय् जक मखुसें गामय् व तराईपाखे फुक्क थासं उलि हे भचा हे मदिक्क वयाच्वंगु दु। थुकी लिच्वः झन झन ब्वांबलाःगु समाचारं न्यंका नं च्वंगु दु। वा दीगु छन्हु सुथय् रेडियो खबर न्यना। सर्लाही गां फुक्कं खुसिबाः वयाः जलमग्न जूगु दु। उदारटोली राजधानीपाखें उखे न्ह्याये धुंकूगु दु। खुसिबाः वयाः गुलि गां चुइकल, गुलिसिया धन जनया क्षति जुल, थ्व फुक्क खँ अज्जं मस्यूनि। थ्व खबर न्यनाः जिगु नुगलय् ग्याःचिकु दनावल, लुमन। जिगु छेँ ला सर्लाही गामय् हे खः। नकतिनि इहिपाः जूगुलिं, अले क्याम्पसय् ब्वनेमाःगुलिं शहरय् थःछेँय् च्वनाः ब्वनाच्वनागु। इहिपाः धुनेवं थः मिजं इन्जिनियर ब्वनेत रसियाय् वन। माजु भाजु उखे हे गामय् च्वनादी। वय्कःपिन्त नं गनं खुसिबालं दुःख ला मब्यू ला। नुगः छकलं तुपिच्यात, ग्यासे वल। दुर्घटनाया भयं उकी लिच्वः छु जुइगु खः धकाः नुगः छकलं ख्वाउँसे च्वनावल। अले व जिगु वहःया करुवा ले? ओहो, व नं खुसिबालय् हे लात ला? व नं चुइकल जुइ। तुरुन्त ट्याक्सी कयाः जि जिमि ताःपति छेँय् ब्वाँय् वना सही व तथ्य खँ थुइकेत। जिगु नुगलय् माजु भाजुया पीर सिबय् नं जिगु क्वसः व वहःया करुवां जितः पुत। थुकिया लोभं पुलाः जि माजु व भाजुपाखे संवेदनशील जुइ नं मफु। जिगु क्वसः वहःया करुवाया मोहं जितः चाचाःहिकल। व ला जिगु क्वसः खः, जिमि मामं ब्यूगु। जिगु इहिपाःबलय् जिमि मामं धाःगु लुमंसे वल, नानी, थ्व वहःया करुवा जिमि मामं जिगु ब्याहाबलय् ब्यूगु, थौं छन्त लःल्हानाच्वना। जिमि मांया चिं खः थ्व, बांलाक जतन यानाः ल्यंका ति नि। जिं व करुवायात थःगु बाकसय् स्वतने न्ह्यः माजुं व करुवा फ्वन। गामय् वने न्ह्यः, भम्चा, मेगु छंगु क्वसः छुं यंके मखु गामय्। व करुवा छगः जितः ब्यु, नापं यंके। पुजाआजा याये माःसा ज्यालगय् जुइ। वहःया करुवा छगः रहर जुयाच्वंगु, पूवंका का थुगुसी। लोभी बुरिं, न्हूम्ह भम्चां वहःया करुवा गुबलय् हइ धकाः पियाच्वन का। थःम्हं छगः वहःया करुवा दय्काः नये भाः मखंपिं, गरिबपिं मखु थुपिं, तर गथे मछाः मजूपिं, छि। नुगः छ्वमया तज्याइ थें च्वनावल। सायद ख्वाःया रंग नं बुल्यावल जुइ। अथेसां माजुं छु थुल जुइ, जिगु नुगलय् छु जुल धइगु खँ। छु स्वयाच्वन जुइ जिगु व इलय् तमं ह्याउँसे च्वंगु ख्वाः। न्हूम्ह भम्चां बी मखु धायेगु नं गय्। मंमरु मंमरु बल्ल लःल्हाना बिया वहःया करुवा। जिगु नुगः तमं ब्वाला ब्वाला दासि वल। व छेँय् न्हूम्ह जूगुलिं शिष्टतां क्वःछिनाः जिं तं पि मबिया। ख्वाउँकाः छ्वयेगु कुतः याना। बहनी जिगु खिउँगु ख्वाः सतिकं खनाः जिमि मिजं नं धाये धाल, छाय्, व वहःया करुवा छगः मांयात बीमाल धकाः नुगः मछिंकाः च्वना ला कि छु? अपाय्चं नुगः चिधंके मते दिपा। मांयाके च्वंगु जुइमा या छंके च्वंगु जुइमा, उथें हे ला खः नि। मेगु खँ झीके ध्यबा दत धायेवं हाकनं छन्त मेगु दय्का बी, अज्याःगु हे करुवा। मनं मनं धया, मेगु वहःया करुवा दय्का ब्यूसां छु ज्यालगय् जुइ? थ्व ला जिगु क्वसः खः, क्वसः थें महत्त्व मेगु दइ ला? ट्याक्सी ब्वाँय् वनाच्वन, नाप नापं जिगु नुगः नं वया तुइसे झःझः धाःगु वहःया करुवाय् ब्वइच्वन। अपाय्चं खुसिबाः वःथाय् व वहःया करुवा छगः जक गनं बचय् जुइ? स्व ले, जिगु नुगः गुकथं लोभी जुयाः नुगः पुनाच्वंगु। छाय् दुःख ताये माःगु दु थुकथं व करुवा लुमंकाः? थ्व इलय् ला माजु भाजुपिन्त धकाः लुमंके माःगु, इमिगु धकाः पीर काये माःगु। माजु भाजुयात छुं जूसा काय् म्ह्याय्पिन्त गज्याःगु बज्रं कइ। करुवा ला ध्यबा दुसा न्ह्याक्व नं न्याये दइ। मानवीय नातां नं थ्व स्वार्थयात त्याके माःगु खः। हाकनं नुगलय् ग्लानि वयाः मछिंसे च्वनावल, थःथम्हं मछाःसे च्वनावल। माजु भाजुपिं हाकनं लुमनावल, तर नुगः छतिं लय् मताः। घरिघरि व हे वहःया करुवां जिगु नुगलय् हीसे च्वंक थ्वानाच्वन। जिगु हे ल्हातिइ लानाच्वंगु जूसा ला अथे खुसिबालय् ला लाइगु खइ मखु व करुवा। जिमि मांया चिं जिके तुं दयाच्वनीगु। जिगु हे वहःया करुवाः मिखा दिकल व बुरिं। भौया क्वसःयात फ्वनेत नं छतिं लज्या मचाः। हे भगवान, थ्व छु नुगलय् बुयावःगु थथे? माजु बाजुयात नं छुं मजुइमा धकाः बरु जिगु करुवाः नं सुरक्षित हे जुइमा धकाः भिंतुने। ट्याक्सी ताःभातया छेँक्वय् थ्यंकाः दित। लुखां दुहां वने न्ह्यः हे ताःभातया ख्वःसः न्यनाः म्ह खानावल, न्हाय्पं नं क्वानावल। धात्थें माजु बाजुपिं जक छु, वातावरण फुक्क हे शोकमग्न। मेमेपिं उखें थुखें जःलाखःलात मुनाः गामय्‌या खुसिबाःया दुःख प्वंकाः खँ ल्हानाच्वन। तर जिगु नुगः धाःसा व हे वहःया करुवाय् दिनाच्वन। अन थ्यंकाः सिल। ताःभातया भार सुथ न्हापां सर्लाहीपाखे वन, अनया फुक्क खँ सीकत। ताःभातं बिरहया सलं धाल, दिपा, झीगु गांया ला नां हे मन्त, गां फुक्कं जलमग्न जुल हं। मांबापिन्त छु जुल जुइ हरे। छेँय् बुँ चुइकू यंकूसां जिमि मांबापिन्त मचुइकेमा, छुं मजुइमा प्रभु। छेँय् पलि च्वनासां मांबा जक बचय् जूसां ज्यू। ध्यबा दःसा सम्पत्ति छेँ धइगु हाकनं वइ। जीवन दःसा सकतां दइ, तर मांबा ला दइ मखुनि। इन्जिनियर ब्वनेत रसा थ्यंक वंम्ह किजायात गुकथं खबर यायेगु थज्याःगु खँ। अपाय्‌च्वः ताःभात बिलाप यानाः ख्वयाच्वंगुलिं जि धाःसा छु याये छु याये जुयाच्वन। धात्थें मनू दुने स्वार्थ छाय् थपाय्‌च्वः झ्यातुगु? छाय् माजु बाजुया सम्भावित मृत्युपाखे जिगु नुगः छतिं ग्रस्त मजूगु? छु हिया स्वापू जक थः ला? माजु बाजु धइपिं नं थः हे मिजंया मां बाः खः नि। छाय् इपिं प्रति थ्व नुगलय् आहतया अनुभव मजूगु? हरे, थ्व नुगःया भावना ताःभात, भाःत व मेमेपिन्सं स्यूसा गज्याःगु आरोप वइगु जुइ जितः? छु जक धाइगु जुइ? आः करुवा चुइकूसा चुइकल का, जिमि मामं नं छाय् बीमाःगु जितः? थःके तइतःसां ज्यू खः नि। थुकथं जिगु नुगः वहःया करुवाय् प्यपुना च्वनी ला मखु जुइ। थपाय्‌च्वः नुगः मछिनीगु मखु जुइ। गुलि तुच्छ जूगु थ्व नुगः। जि थःथम्हं क्वह्यंकाः स्वार्थया ध्याचलय् चताः वायेमाल। संवेदनशीलताया च्वकां कुतुं वयाः पराजय भोगे यायेमाल जिं। थज्याःगु क्वह्यंगु मानसिकतां जिं थःत थःम्हं सन्तुष्टि बी फइ ला? धात्थें धायेगु खःसा थ्व ला मानवीय विवेकया स्खलन हे खः, आत्महीनताया परिचय खः। थःत भुनेमाःगु थ्व ढोंग थःत हे दुर्दान्त सिथं कुर्का बी फु, वांछ्वया बी फु। बिचाः या। थ्व इलय् ला जिगु नुगलय् स्यायेमाःगु, नुगः क्यातुसे च्वनेमाःगु, ताःभातया दुःखय् थःम्हं पाचिने फयेमाःगु खः। थ्व बिचाः नाप माजु बाजुपाखें नुगः प्यपुंकेत स्वये। ताःभातं छुं नःगु मखु, छुं नकेत कुतः यानाच्वना, छुं जूगु मदु धकाः ह्यय्‌काच्वना। तर जितः धाःसा नये पितिनाच्वन। च्या दय्‌काः त्वने, भुतुलिइ वनाः छुं छुं दय्‌काः नयेगु हिम्मत मदु जिके। नये पित्याःगु व करुवाया खँ लुमना तुं च्वन। छुं नं आदर्श व इमानया बिचालं पने मफु जिं। प्वाथय् पिताः दना वइच्वन, नुगलय् करुवा चाःचाः हिलाच्वन। घरिघरि छगू मनं धयाच्वन, नुगःयात स्वार्थया धुलं थुकथं त्वपुका छ्वये मज्यू। थज्याःबलय् नुगःयात माजु बाजुप्रति भचासां माया दना वयेमाःगु खः। आत्मीय भाव ब्वलंकेमाःगु खः। थुकथं संस्कारहीन ल्वहं नुगः छता ला जुइ मज्यूगु खः। छझाः नुगःयात अनुशासनय् कैद यायेत स्वःसां हाकनं हाकनं मनयात स्वार्थया ल्वहंचां तछ्यानाच्वन। करुवाया मोहं नुगः आर्द्र जुइ। तुच्छताया कचाय् यगात। हाकनं माजुयात ब्वःबिया नुगलं। कुन्हु कुन्हु अज्जं तं दनावल। व लोभी बुरिं यानाः जिगु वहःया करुवा अथें तनी जुल। ओहो, व वहःया करुवा ला जिमि थः हे मांया चिं। ताःभात ख्वख्वं लासाय् ग्वारा तुलाच्वन। मचाखाचात छु याये छु याये जुयाः त्वाल्ल स्वइच्वन। जःलाखःला इष्टमित्र वये वनेगु मदिक्क न्ह्याना तुं च्वन। मस्तय्‌त नसा जुलं दय्‌काः नका, थः नये पित्याःसां नये मफु। थ्व गज्याःगु फसाद। जिपिं सकलें ताःभातया भाःतयात पियाच्वना। न्हिच्छि चच्छि पित्याः व त्यानु मधासे पीगु पिया तुं च्वना। कन्हय् खुन्हु अथे हे 12 बजे ति ताःभातया भाःत थ्यंकः वल। वइ ख्वालय् अज्याःगु छुं विषाद व शोकया चिं खने मदु। मन भचा ढुक्क जुल। हथाय् पथासं ल्हातय् च्वंगु ब्याग चाय्‌कु चाय्‌कुं धाल, ओहो, मांबापिं ला तःधंगु भाग्यं बचय् जुल। छेँय् पलि थाहां वनाः च्वकाय् च्वनाः चच्छि धुरिइ च्वनाः थःत तःधंगु खतरां मुक्ति बियादिल खनी। कन्हय् खुन्हु सुथय् दुंगां मेगु थासय् यंकाबिल खनी। छेँ बुँ श्री सम्पत्ति ला छुं हे बचय् मजू। ज्याइ मचा नं चुइकल। धन्य स्वसा, थ्व वहःया करुवा छगः मांनं हथासं थःगु झोलाय् स्वथनादीगु जुयाच्वन। अथे हे मेगु छता निता मजि मगाःगु सामानत गुगुं ला लिपा चुइका यंकल खनी। थज्याःबलय् जीवनी ला बचय् यायेमाल। खुसिबालं द्वलंद्वः मनूतय् जीवन अस्तव्यस्त यानाबिल। गुलि लास म्हसीके मफुनि, गुलिसिगु लास हे बेपत्ता तिनि। झी मांबाः सुरक्षित जूगु दु, मेगु गामय् याउँक तइतःगु दु। झीसं अप्वः धन्दा मकाये। आःयात जिं ला नापं थन हे ब्वना हयेत इनाप यानागु खः, तर आःयात मानय् जुया मदी, भचा लिपा झाइतिनि। वय्‌कःपिन्त माःमाःगु जुलं ज्वनाः हाकनं कन्हय् वनेमानि। जि थन ल्याहां वये तय्‌काः ससःमानं थ्व वहःया करुवा भौमचाया नास्व वइत हे लित ब्यु। थन बांलाक तयेथाय् नं मदु धकाः बियादिल। जिं हयाबियागु दु का। थ्व छंगु करुवा छं हे तइति दिपा। मांबाःया आः अप्वः चिन्ता काये म्वाः धाधां बाय्‌गं मछिं मछिं लिकयाः जिगु न्ह्यःने तयाबिल वहःया करुवा। ताःपाःतय् भाःतया खँ न्यनाः जिगु म्हुतुं छुं हे खँग्वः पिज्वये मफुत। जितः ताल, जिगु ला चेतना हे चकनाचुर जूगु दु। दुने दुने ग्लानि व लज्जां थाय् काल। अले यात प्यात वंम्ह थें जुल। व वहःया करुवा मिखा कुनं स्वयेत तक नं जितः आँट मन्त। थुकी मिखा ब्वये तकं जितः ग्यासे वल। जितः थथे ताल, व निर्जीव करुवां जिगु नुगःया तुच्छता ब्वयाब्यूगु खनाः घृणां छ्यं क्वछुकाच्वन। जिं यःसां व करुवायात थियाः उसि उसि याये मफु, बिचाः याये, बरु थ्व करुवा चुइकाः यंकूसां ज्यू खः। हानं छाय् जिगु न्ह्यःने दं वल थ्व? छगू वितृष्णा दनावल करुवापाखे। ताःभाःत व मस्तय्‌गु मिखाय् लय्‌ताः भय्‌बिया वःगु जिं खनाः स्वया। जितः ताल, थ्व इलय् जिगु करुवा लित वःगुलिं सिबय् जिमि माजु बाजुया जीवन बचय् जूगुलिं जि नं लय्‌ताया। जिगु नुगः सन्तुष्ट जुल। बाखं थुलि हे क्वचाल।